हेलो नमस्कार एंड वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल और हमार सबका से अनुरोध जे हमार भिडिओ में हमार चैनल में क्यों जो नतून आसिया तो प्लीज़ मोर चैनल सब्सक्राइब कर दिबा और मोर भिडिओटा जो क्यों फेसबुक में देखोता तो प्लीज़ हमार फेसबुक पेजटा फॉलो कर दिबा जाते हमार नतून भिडिओ आसले तोरा जल्दी से पाई जाबा माने गम पाई जाबा। तो आजकेर भिडिओटा कोनो कन्टेंट नहीं है आजकेर भिडिओटा जस्ट माने तोरा तो गम पाछा एक दिन बतर मौसम किरको बतरटा किरको अकल बरखन हावा तार पीछे डावरिया बतर माने कहूँ जाए नहीं पारा थे जे तोदर के नतून नतून जगह के ब्लॉग बना के देखाबो संगति सब हम माने हमरा हमारे नतून आरो घर बनाते ही तो ये तोरा पेछे के देख बैठा देखी के गम पाथाए के जानी हमरा नतून घर बनाते ही वही पेछे के देर आर घर है पका घर जोनटा हमरा माने बागान क्वार्टर में थकिले तो पेछे के पका घर है तो हांदेर फैमिलीटा बड़ो है माने हांदेर फैमिलीटा बड़ो है फैमिलीटा बड़ो थका गति के हांदेर आरो हमरा घर बाढ़ाती माने तो यही घरटाके आज के घरे काम करबो घरे एमनो माछ रागाइला माने हांदेर माजे रागाइला काम साम नाई करिला कामो जावा उतना भाग नाई जाइला माने काम तो हांदेर मा बोलेला घरे थकी के काम साम करे नाई पारिला हैं एरको बोलेला तो एखन काम नाई करलो तो आरो गाली दिबे कारो इतना बड़ो हो जाए निजको ठीक नाई लागेला जे माने एक्चुअली चांस दीते नाई लागे माँ बाप के जे घरे कोनो काम है तो निजे ही करते लगे माने जे माँ बोलबे बा बोलबे तार पीछे काम करबी ওটা বহুত ওটা মানে এখন তুই যদি ওরকম করবি তো দুসরাকে ছোট গিলাকে কিরকম শিখাবি ওইটাই সচিকে আরো মানে আজকে ঘরে থোড়া কাম করে দেবো আর খানা সানা খাই के सब মানে सब খাই के आजरी हो के और हांदेर घरे फजिर के आसिया देखे पारबा तोरा एक दे रतन आहे एक दे रोहित आहे तोरा की এই রতন লাগে এই জি के तोरा उदिन की निक नेम दे रहा है এখন यार नाम रोहित रियल नाम रोहित लगे एक दे सोनू आहे तार पीछे एक दे दादा के देखाली दादा आहे एक दे आरबटा इटा हांदेर घर सामने के संग यार नाम लगे शंकर दाও पूरा मोबाइल में दिखा देखी पाए सबको मोबाइल में बिजी हाजी के देखता ए जी के देखता देखी पाए कि बोलबो ठीक ठीक লাগি থাক बढ़िया सिंगल लंडा साक लंडा एक डायलग है ना ওইটা মানে মোর কোনো টেনশন নাই না চাকরি তুমি করবে এগুলা নাই বলবো এগুলা পার্সোনাল লাগে কাকো বলেগাও নাই খে ভাল পোৱাটা খারাপ বস্তু নাই লাগে लेकिन आरो बात दे बरखन दीते है हलो काम करे लगी नहीं तो माँ काम से असले से गाली देवे काम जाए माँ नहीं तो अंदर माँ किरको गाली देला नो तो उधर के नहीं बताबो हिया लेकिन जाके जे माँ बाप के गाली सुनिला वो निश्चय गम पाथे किरको टाइप के गाली देला माने घरे जदि एकटाও काम नहीं करबी हलो बरखन दीते है बतर देखो भाई ऊपर देख बतर हंड्रेड दिए वो दिन से खराब है हलो घर सामने ही लगा लगी दे दादा फुफू के बेटा दादा हिला वो ईटा भराते हैं ईटा बस्ता में भराते हैं यार कोई किनार किनार जाके भरा के लगे मुठते काम करी के देखाते लागबे के काम करी के ना देखा भी तो बहुत पत्थर है ओह माय गॉड रास्ता शुरू वाला रे ओई लाहे लाहे आसबि रे बदला है बने खानटा दुखा रे रो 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 तो घुरी तो रो कितना कष्ट से लगी तुई थोड़े गम पाते हैं तुई सब दिन काम देला तो कहाँ दुखा आमी घरे थकी ना दुखा रूमटा में ढुकाई रही है टुकड़ा इटा और बरखनटा स्पीड कर लेके पहला এখন थोड़ा देरी रखे लगी
নারে ফুলে ভিজব আর ভিজি গেলে সে বেমার হব, বেমার হলে সে হসপিটাল যাইক লাগি, হ্যাঁ কিবা কিবি বেমার বাহানাই পাইলা। ওই ক্ষেত্রে থোড়া দেরি রাখবো, এখন রখনটা থোড়া ছুটেক দিয়ে নেবো, তার পিছে আরও ইটা ভরাবো রুম। ভিডিও লাস্ট তক বনি থাকবা খালি, ঠিক আছে। মোর আরও একবার অনুরোধ জানাতে, আমার চ্যানেল में যদি কেউ নতুন আসি হ্যাঁ তো প্লিজ মোর চ্যানেলটাকে সাবস্ক্রাইব করে দেবা। আর মোর ভিডিওটি যদি কেউ ফেসবুক में देखता তো প্লিজ আমার ফেসবুক পেজটাকে ফলো করে দেবা, যাতে আমি কোনো भी নতুন ভিডিও দিব তো তোরাই পয়লা পাবা, ঠিক আছে। ভিডিও লাস্ট তক বনি থাকবা, আর ভিডিওটা লাইক করে নাই ভুলাবা, আর কমেন্ট করে নাই ভুলাবা। আর যদি তোদেরকে আমার ভিডিওটা ঠিক লাগবে তো প্লিজ শেয়ার भी করে দেবা, যাতে আমি তোদের মরম পাইকে এরকমই ভিডিও বানাতে যাতেই থাকবে। এখন থোড়া বরখন কমলেক তো আরও কামটা স্টার্ট করবো এখন, ঠিক আছে। কাম তো করে এখন কামটা আরও স্টার্ট করবো বরখন ছুটলেক, মানে তো মা আস্তে আস্তে মানে কাম আধা সুধা করিকে খতমে মুঠতে করতে লাগি, নাই তো তোরা তো গম পাছাই। अरे ये देखिए कहाँ से पानी गिरा, हैं जुबिन गार्ग के बहुत बड़ा फैन लगे, जुबिन गार्ग के फैन लगे हले भी जुबिन गार्ग को गाना करे खोजेला छोकराटा, लेकिन पारेला भी गाना बोले जुबिन गार्ग के काम में ठीक है छोकरा, गाना बोलक में ठीक है छोकरा। তোদেরকে একটা বিশেষ অনুরোধ করছি, এই ছোকরাটাকে উমরটা বেশি হয়ে গেলে এখন তো গেলে शादी নাই করে, তোদের নজর में যদি কেউ সিঙ্গেল छोकरी है तो प्लीज़ मोर कमेंट बॉक्स में कमेंट करके জানাই দিবি, যাতে यार মুই জলদি ফলদি शादी করাই দিকে। মুই এইরকম বললি বলকে বেয়ানি পাবে, জাস্ট এটা এন্টারটেনমেন্ট খাতির, বুঝলে। বলবে কে বলবে, হাসি কিনা দেখা কে বলবে তুই সিঙ্গেল আহি বলকে, মানে শাদি করবি নাই বাতা তো বলে করবো, টাইম আহে টাইম তো আহে, সময় সবারই থাকেলা, लेकिन একটা बात बता, সবার চেহারা একটা উমরকের হিসাব से সুন্দর থাকেলা, বুঝলে, হ্যাঁ বুঝলে। আচ্ছা ঠিক আছে, কোনো বাত নাই, খেয়ে ভগবান যদি জন্ম দিয়ে এই সংসারটা में যদি তোকে জন্ম দিয়ে তো নিশ্চয় কারো খাতির বনাই দিয়ে নসিব মানে কেউ একটা তোর ভালোওয়ালা মানে সুন্দর ছকরিয়ে তোর খাতির ভগবান দেখি দিয়ে হবে বেশি না বলবো, ছকরা লাজা আছে শরম করতে কি করি রে, আগে আর ছোট ওখানে খা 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 কি বরখনকের পানি খাতে রহি না সমঝি সব, তো আগে কি বরখন পানি না খাবি দাঁত পচবে কা কি দাঁত ঝরবে এরকম বলতে রহে, কথাটা সৎ না ঝুট, ভয়ে ছোট কোটা তো আয়ে খাতে রহি খালি। বেশি উঠাই দিলি নাকি এবার, না রে বেশি উঠালি নাকি, র এইঠিনটা লাহেছে এইঠিনটা লাহেছে ঘুরবি রে। ও মাই গড, উল্টা উল্টা উল্টা, oh my god, नहीं पार होते कितने नहीं है पानी मार का बहुत कष्ट रे शक्ति सब, रो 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 ओह माय गॉड। এরকম নিজের নিজের ঘরে কে কে কাম করেলা কমেন্ট বক্স में জানাবি তো, কে কে এরকম কাম করিবা। বন্ধুসকল বৰষুণ দিয়েই আছে, মানে যেতিয়া কাম কৰিব গৈছোঁ বৰষুণ একে লেঠাৰি দিয়েই আছে, অলপটো কাম কৰিছোঁহে বৰষুণ দিলে, মানে কৰোঁ কি এতিয়া।
নকৰিলে মা আহিব গালি দিব আৰু কৰিলে তিতিম আৰু তিতিলে বেমাৰ হ'ম। কৰিমতো কৰিম কি মাথাটো কাম কৰা নাই মই। যি হ'লেও হওক কাম কৰিমেই। বাদ দিয়ক এইবোৰ বেমাৰ চেমাৰ কান্দুৱে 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 দেখ কান্দু কৰি হাই হেল্ল' বোলে নমস্কাৰ বন্ধুসকল ৱেলকাম বেক টু মাই ইউটিউব চেনেল পাদে দেখ বা ওদেরকে পাদে দেখ পাদে এই রাহে লড়াজন চালে দেখ এখন সে কিরকম পা নিলাম আরেকবার দে আরেকবার মুখে পাদে দে মুখে গালে দে পয় করতে পয় করতে পয় কর পয় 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 কই আর কর পয় কর পয় কর এ পয় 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 খালি ফাইনালি বতরটা ভালো করলে আর আমরা কাম করতে রহি তার পিছে টাইমটা হয়ে গেলে খানা খাবার তো খানা খাই খাतिर এখন বটি আমি আর ওই যে নরেশ है फुफू के बेटा खाना खाई खातिर बटी तो खाना में और को कोनो स्पेशल नहीं है एक है चटनी दाल और एक है कोनी और एक ये पूरा मारे है कि बोला टेस्ट बनी है ना बहुत टेस्ट है बहुत टेस्ट चटनी बहुत टेस्ट এটা কার কার প্রিয় ভূত ঝলকা আমরা ভূত ঝলকা বলকে বলিলা এটা কে কে খাইয়ে ভালো পাইলা কমেন্ট বক্স में জানাবি তো देखी के भय भया लगे है ना कमेंट बॉक्स में जाना भी तो क्या खाइला खाना तो খানা খাইকে আজরি আর এখন আরো কাম করে লাগি মানে মুঠতে আজকে চান তক কে যেন কল কামেই করে লাগি কে যেন एक देख दादाओ पूरा लगी है काम में देखी किरको राग राग देखी राग वाओ दोनों हमारे जड़ुआ दादा किरको एक ही संग लगी है देख कितना सुंदर लगे दोनों जन के एक ही संग ट्विंस लगे ना काम कर लेते एक ही संग ही करबे ना माँ कसम मजा लगे वाओ फाइनली काम करी के এখন আমরা আজরি হলি আর আমার সঙ্গে নরেশ আছে তারপরে বিজয় দা আছে নরেশ দা আছে তারপরে মানে কাম উতনা পুরা কমপ্লিট নাই হলে আজকে নাই হবে মানে কাম কমপ্লিট তো ভিডিওটা বেশি দীঘল নাই বনালি মানে ভিডিও बनाओ बोले बहुत लंबा हो जाते तो बेसी लंबा নাই করলি ভিডিওটা আর আজকের ভিডিওটা এতনামেই খতম করব আর सीधा मिलबो तोदर सीधा मिलबो तोदर संग एक बार हमार एक नतून भिडियो नेक्स्ट मिलबो भिडियो और एक धमाका भिडियो लेके आसबो तो भिडियोटा लास्ट तक देखबार खातिर सबके धन्यवाद और जदि मोर भिडियोटा भालो लागले तो प्लिज लाइक कर दिबी कमेंट कर दिबी और नतून जदि केउ हमार चैनल में आसी तो प्लिज सब्सक्राइब कर दिबी और लास्ट में बोलबो सबके जोहार।